सबनै राम राम भाई। आज थोड़ा सा दर्द सा हो रहा है कमर में और सिर में। तो भाई, आजकल के बच्चां के बारे में बताणा चाहूँ। तो भाई, ये बच्चे पढ़ाई करते करते, ज़्यादातर तो ये +2 और मैट्रिक के बच्चे, ये कुछ कोन जाणै। तो ये बच्चे गलत कदम उठा जाए। लड़के लड़कियां भाग जे, ये बहुत बुरी बात हो भाई। उननै किसी तरह की समझ कोनी हो समाज के बारे में, कोई समझ कोनी हो। अर वे भाग जे तो घर बसाण की के समझ थोड़ी हो उननै। जब उननै समझ आवे ना उस टाइम फिर उनका मतलब कै तो इधर उधर मर खप जाएंगे, कै फिर मांगते फिरेंगे, मतलब घर से बाहर हो जाए वे, इधर उधर भटकते फिरेंगे, रोंदे फिरेंगे, कै मर जाएंगे। तो ये अच्छी बात कोनी भाई। माँ बाप तो उसी दिन मर जाए जिस दिन लड़का या लड़की भाग जावे, उसी दिन मर जावे। ना तो रिश्तेदार बोलण दे, चाहे उनके घर में, खुद के घर में कुछ भी हो रहा हो, दो पीसा का आदमी भी खड़ा होके उस कानी बात मार देगा। तो ये काम ना करया करो भाई, ना करया करो बच्चों। थारे माँ बाप बहुत दुखी होके पाले हैं तमने भाई। दुखी होवे जब जन्म लेवे तो माँ की क्या हालत होवे, और फिर उसका 4-5 साल तक लैटरिन पाणी करदी रहवे माँ, खाणा प्याणा अपने हाथ से करदी रहवे, फिर बाद में ही खाण लग गया खुद करके, मतलब करके नहीं भाई, खुद लेके खाणा आला सा हुआ है 4-5 साल बाद, 5-6 साल बाद ही हुआ है। तो भाई, माँ बाप पे इतने जुल्म क्यों करो थम? तमने किसी बारे में, घर के बारे में, किसी चीज़ के बारे में, कोई समाज के बारे में ज्ञान ही कोनी हो, तो तम इसे गलत कदम उठाण का ज्ञान कड़े तै आ जाए थारे कने? कुण दे दे तमने इसे गलत कदम उठाण का? क्यों करो भाई, माँ बाप ने क्यों मारो तम? बहुत बच्चे मैट्रिक में से, +2 में से भाग जावे। के तो थारी उम्र होवे 15-16 साल की, 18 साल की, मुश्किल से चली जावे। फिर 1-2 साल भटकदे, फिर उम्र होए पाछे फिर वे उनकी कोई वा कोन रवे। लोग फिर ठोकर खा के थोड़ी सी कुछ समझ में आवे, फिर वे अलग-अलग पड़े रवे भाई। जुकर वा छोरी कड़ई भीख मांगदी पावगी, छोरा कड़ई का मरे पर पावेंगे माँ बाप ने कड़ई कड़े। पेस कोन पड़या करे। खुद कमाई ना करण लागो जब तक घर का ना कह दियो भाई यो ब्याह कर दियो मेरा, खुद कमाई करण लाग जाओ जद। वो भी माँ बाप पर निर्भर क्यों हो? माँ बाप पे निर्भर होके करोगे माँ बाप पर निर्भर होके करोगे तो वो रवे कोनी थारे। उसने खर्चे चाहिएंगे रोज के, खाण पीण ने, गुलछर्रे उड़ाण ने, बर्गर, पिज्जा, चाउमीन, गोलगप्पे खाण जागी, वा कड़े तै ले आओगे रोज की रोज? माँ बाप तो थारी पढ़ाई का ही खर्चा मसा पूरे करे। इतनी भी महंगाई हो रही है, महंगाई तो बढ़ती जाओगी आगे में आगे। खैर, गवर्नमेंट ने पैसा भी तो बहुत बढ़ा रखे है, डबल से ट्रिपल तनख्वाह कर रखी लोगां की, लेकिन भाई खर्चे भी तो उतने ही बढ़ जे, परिवार गेल भी बढ़ जे, और चीज़ भी कम भाई, पैदावार कम होवे तो भाई महंगी तो होएगी। जुकर बरसात होगी, पानी में डूब गए, भाई किसी तरह लगा ल्यो, ये तो प्रकृति का काम है भाई, जो हो गया सो हो गया। तो भाई अपने माँ बाप कानी क्यों कोनी देखो तम? एक वा लड़की, कितनी उम्र हो उसकी, बरोबर की होंदी होगी या थोड़ी बहुत कम होंदी होगी, ज़्यादा होंदी होगी, उसने कितनी समझ हो है? तम माँ बाप ने कोनी समझो, और उसने उसकी मान लोगे, लड़का मान लेगा, लड़की मान लेगी लड़के की। क्यों भाई? माँ बाप ने खत्म करण खातर। खुद तो वही होवे अर माँ बाप ने भी। बहुत, बहुत, बहुत घटिया घटिया बात होवे या। ये अच्छी बात कोनी होवे। कुछ समझो, माँ बाप ने भी समझो कुछ, भी माँ बाप कोई चीज होवे। उनकी छाती पर पैर धर के तम भाग जाओ, छाती पर के गले पर ही धर दे वे, गला घुटे जा बिचारां का, माँ बापां का। बेचारे बोलण लायक भी कोन रहो उनके माँ बाप। अर तम इसा काम कर जाओ, उनने के गुनाह कर दिया हुआ है भाई, तमने पाल गे पढ़ा गे। कभी कहवे तमने तम भाज जाओ। पढ़ाई करके पैरां पर खड़े हो गए, उनने बोलो, भाई, या लड़की मेरे लायक है और मैं इससे शादी करना चाहूँ। या वो लड़की बोल दो प्यार से, थोड़े थोड़े दिन में अपने आप समझ जाएंगे माँ बाप, ये हाँ इसके लायक है या ना है, जो भी है। बुरा भला होगा तो भी, मतलब, माड़ी लड़की या लड़का माड़ा होगा तो वे समझ तो गए, परखे भी गए। भी बाहर जाके यो बैल करे या कुछ करे, नशे की आदत है इसने, और लड़की भाई कुछ काम करके राजी कोनी, या भाई खाना पीना जाने, भाई जो भी है, लड़की की कमी का भी बेरा पट जावे, इधर उधर पूछा ताछी करे। माँ बाप तो सौ नुक्ते काढ़ के करे भाई रिश्ते। जद वो सही देख के करे तो वो टिक भी जावे रिश्ता। क्यों ब्याह करे माँ बाप? गलत होगी तो बता भी देंगे, भाई ये इतनी गलत है, बाकी तेरी मर्जी है। फिर वो कुछ थोड़ा बहुत आपके यार दोस्तां ने पूछ के भी परखेगा या परखेगी भी यो क्यों करे। तो जब बेरा पट जावे भी इसमें, तो यो कदम भाई ना उठाया करो। बहुत बच्चे, बहुत बच्चे वीरान हो रहे हैं। इतने ही तो एक एक दो दो बच्चे हैं सबके, घणी करे तीन हो गए बस। और वो ही ताम न्यू कर जाओ तो के जिंदगी है उन माँ बापां की। बहुत गलत है भाई यो। मन्ने तो बहुत गलत लगा भाई। उनके माँ बाप देख किस तरह रोंदे रहे बेचारे, हमने इतनी मेहनत करी, उसने न्यू कर दिया, न्यू कर दिया। तो गलत काम तो गलत ही कुहावेगा, ये अच्छी बात कोनी होवे। के बोलां भाई इनके बारे में, बोलण में कोई शब्द ही कोनी, के बोलां। सब कुछ खत्म कर दे ये। और माँ बाप ने घटिया कुहा ज्या के, घटिया माँ बाप की औलाद है, न्यू और कह दे। छोरी ने कह दे भाई, छोरां की तो किमी बात नहीं, तू घटिया माँ बाप की औलाद है, जदी मेरे छोरा गेल भाज गया ही। छोरा तो फिर भी ले इधर उधर मान ले छोड़ देगा या कुछ कर देगा, वा तो छोरी की ज्यादा बिरान माटी होवे। छोरा ने तो माँ बाप फिर भी दूसर भी ब्याह लेंगे, या कोई थारा बरगी फेर रखेल आ जाएगी उसका तो, चाहे वा फेर किमी कर जाओ, लेकिन लड़की की बहुत बिरान माटी हो, बहुत। जे वा बाहर रात बेरात लिकड़ेगी ना, उसने काढ़ देंगे, तो हजारों कुत्ते खड़े पाओगे बाहर पाड़न खातर, नोच नोच के खाण खातर रोडां पे। और तम इतना घटिया सोच बेरा ना किस तरह ले भाई, कल न तेरे सेती के बनेगा। इतनी सोचनी चाहिए। मैं इन लड़का लड़कियां ने कहूँ, और ज़्यादातर ये भाई यही ज़्यादा करे इसे काम। लेकिन गंद तो बहुत फैल रहा है, दो दो तीन तीन बच्चां की माँ भी इतने घटिया काम करे। बच्चे क्यों पैदा करो थम, जे यो करना है तो उस पे जाओ, वो के बोल्या करो ना कोठे पे, इसे घटिया काम कोठे पे कर ल्यो फिर जाके। ये बच्चां की भी तो क्यों जिंदगी खराब करो पैदा कर करके। ये बच्चे के सीखेंगे आगे? ये ई भी ज़्यादा होण लाग गए। बच्चां की माँ भागण आली, ये तो 5-7 साल में ही ज़्यादा जोर ई भी होया इनका। लड़के लड़कियां तो कई साल सही भाजै, अर ये मायां भाजै नहीं, ये तो ई भी होया है 5-7 साल में, 10 साल के भीतर भीतर। किसी माँ होए, ये तो कितना कठिन टाइम होए वो बच्चे पैदा करे, अर वो उन बच्चां ने छोड़ के बेरा ने किस तरह चल जाए। किसी माँ होए वे, लानत उन मायां पे सच्ची। बहुत घिरणा आवे मन्ने तो उन मायां पे। बच्चे तड़फते रहवे, रोंदे रहवे, उनने पैदा करते। जब उनकी कोनी हुई, इतने नन्हे नन्हे बच्चे होए अनजान, उनकी कोनी हुई तो उसकी हो जाएगी, वो आगे जिसके जावेगी, जो वो घटिया आदमी है उसके जावेगी, उस घटिया आदमी के, वा घटिया औरत, तो उसकी ज़्यादा हो जाएगी क्या वा? जब रोंदे तड़फदे उनकी दया कोनी उसके। भाई, मैं छोरां ने भी कहूँ, तमने ड्राम में घाल देगी वे। ड्रामां की रुआज आ रही ने, कोई पहाड़ पे से धक्का दे देगी, कोई ड्राम में घाल देगी, कोई धरती नीचे रसोई में दफना देगी, खड्डा खोद के। जिन खुद के बच्चां की वा दया कोनी तो थारी के दया वा, उसने और पा जेगा। और दूसरे सेती बात होई अर वा तमने ड्राम में घाल ले। इसी औरत की कोई वो कोनी हो, कोई भी। तो ये घटिया काम ना करया करो भाई, क्यों समाज ने खत्म करण लाग रहे हो तम घटिया लोगो? सुधार ल्यो। अर के थारी औलाद होवेगी, तम न्यू छोड़ के जाओगे तो वे न्यू ही होवेगी फिर। फिर काम के रह गया? पशु रह गए फिर तो, इंसान तो खत्म। तो भाई बच्चों, मेरी इतनी वीडियो और सुन ल्यो, समझ ल्यो। भाई थारी आंटी तो इतनी बात जाणे थी समाज में, ये इसे सिस्टम देख के तो भाई बेशक गलत लागदी हो तो लागो, मैं तो कहूँगी। अर मैंने कह दी, बेशक तमने गलत लागदी हो, लागे जाओ, कोई बात नहीं। ये बात कहनी गलत कोनी होवे, करनी गलत होवे। चलो भाई, बड़ा छोटा ना राम राम।